अब ठल्लाली के मजा जो दिली हब राजा 100 साल जियब कि हमरा ढोली में दूध भात खइब राजा ए यहाँ बैठला से काम ना चली खटिया तुरला से जा हमर 3 गो भाई खातिर 3 गो राखी आ पेड़ा के मिठाई ले ले आबो। मिठाई खाई लोग हमारे घोड़ा के जिन खाई लोग वहाँ लोग के हमारा घर अइले काम नहीं खे जरूरत नहीं खैला के हमारा घरे। ए तो ज्यादा बोला मत हई बरस के दिन बा ज्यादा बोलबा तो धक मुसन घिसका दे सो जो जा जल्दी लेके आओ तो हटा यहाँ जा। ठीक बा जा तही रे भोसड़ी बहिनो रे बहिना कहाँ बाड़ी रे ससुर बहिनो अभी आ गिलन। आओ बचो बच अरे कैसन तू दुबरा के हो गिल बबे ए हम इधर रुकी कि जाई बाजारे लो अभी नहीं है बड़ा जा ना तो हम सोच के दे मार के जा जल्दी लेके आवो बुझा त बैठल बनी है अभी कितना दुबरा गेलो बताओ। का करबे रे बहिना सावन में लहना नहीं मिलत खाए के ऐसे हमारा वजन 35-40 किलो घट गेल बाटे। अरे बाप बाबू वो घर के समाचार कहो कुल ठीके बा ना। अरे घर के समाचार मत पूछ क्या है हो अरे बड़का भैया क्या समाचार बा बड़का भैया के मत पूछ उनका लड़ाई हो गेल बा हमारे वो अइबो करे तो हमारे बारे में मत उनका के बताइए कुछ। अच्छा यही से तू अकेले अइबो ना। हां अच्छा ठीक बा भूख लागल होई। हां रे बहिनी बाबू डबडा बाबा खइबो। हां रे बहिनी आओ आओ ठीक बा बैठो हम लेके आओ तनी डबडा तहरा के बना के धइले में स्पेशल बाबू भूख खासल होई डबडा बाबा बना के धइले में ला हमर बाबू आई खा ल ना आ बची जवन ध दे ताकि बड़का भी त खा लिहन ला हमर बाबू हई तो एगो भर लोटा पानी लेके दे देली आ एमे कहते कि बचा दिया औरी। अरे हमर बाबू तोहरे के दिन डबका के धइले रही त बाबू हमर इहन तो खई हन बाबू हमारे सावन के महीना चलता आज कौआ हटबे के कल उतर जे काल से न मुर्गा मीट चली बाबू खा ल बाबू हमार अब राखी लेके हन त बांध दे कल खा के चल जे मुर्गा मीट अपन। ठीक है बनी लाओ जल्दी राखी बांध हमारो जाई के बाटे। ते कहां जे तरी रे तोरे में कोनो काम धंधा नहीं खे ना सारा आजकल राखी लेके बेच राखी बेचाई राखी कौन ली के करा के बेची। अरे राखी तो बेचाई रक्षाबंधन आ गिल बा हमहू जातनी राखी ले आवे। ठीक बा हम जाती राखी बेचे हमारे लिए कितना ना दिमाग बा कितना लोग हम दिमाग दे देहनी राखी ले आई राखी ए दीदी देखो राखी वाला बेचे तो करे पहले लेके हमें के जल्दी बांध दे। ए राखी वाला रुको हो ठीक है बाबू ध डब्बा ध ने बच्चा हमार ध ए राखी वाला कैसे बुए राखी हो दादा कैसे बताई किलो 50 रुपया किलो बा। अरे भाग बुरी सोना चांदी बेचत है कि 50 रुपया किलो राखी बारे। ए 20 रुपया पीस देबो तो दो रहे तो हमर बेचा दे इतना मत कह 50 रुपया किलो बउए लेबू तो ला ना त आटे वाला नहीं खे। ए 50 रुपया किलो लेके रखिए तार गाड़ी में डाले के बा सेवन के राखी बउए चूल्ही में के ठीक बा दो बाप अरे नतिया हई है 50 रुपया किलो राखी दे मजाक no, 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 no. राखी के बदला राखी लेके आइल बा इहे राखी बेचाला इहे राखी बेचाई हां। अरे भाई क्या हमें राखी के बात कहनी है हई का लेल बड़े रे हमें राखी की बात कहनी है हम हे राखी के बात कहनी हे राखी के बात कर बांधे के हाथ में ये पहले बतिया कहल रहता त हम ऐसे न कहले रहती आज के बाद सलाम मत दी हम चलो नहीं। ठीक बा जो जा नती चलो बाहर राखी लाल में चलो चलो हो बबुआ बैठो हम आवत नहीं लेके ना आओ रे बहिनो बस बबुआ रुक जो आगे नहीं आगे समझा तारे भैया नचाने से महंगा है प्यार भैया ला बाबू खा ला बाबू
बाबू कुछ रखे माँ। अरे बहनी हम तो तोरे भरी से पाइल हनी और भी कहाँ 1 रुपया बा। हम आइल कि चलो रखियो बनवा ले कुछ बहनों हमारे के दियो दी गाड़ी भाड़ा चल गाँव पे। आ भाग रे सरवा इजा पैसा भी आता अइला हला दौड़ल घर में दूर टांग के ले ना जा। ए तो ज्यादा बोला मत जो जवन भाई कहत तो दहे निकाल के ना तो सरकार देम कहत मुसवानी खान दहे निकाल के। ठीक बारे दे तनी ठीक बा दो जल्दी ले बाबू। ठीक बा बहनी हम चलत तनी। ठीक बा जो तोरा काम अब मत है। हेलो भैया प्रणाम। काहे ना आइल हबो हई बबुआ आके बनवा के राखी गइल हम तो हरे खातिर इंतजार में बाई हम के अइबो हम राखी बान। हां तो घर ही आवे के पड़ी हमरा। ठीक बा हम आवत तनी तो घर ही रही हो ना। ठीक बा जइहा मत के ना हूं चली जी तैयारी करी चले के भैया फिर जाए करी हमें राखी बने ना भैया एजे नहीं है ना हुए बोले ला चलिए सामान सरिया के चले के लेके चलिए सामान सरिया लेके चले के। सामान का ले जाए के बा हो एक दिन के बतिए बा रखिए बांध कहीं आई ना जाए के बाटे। अरे भाग मुदई तू तो सही करेला जई बस बैग लेके त रवियो ना नाम होई कि हां फलानावा के लइकिया दामादाई बसन टंची लेके बसन बैग लेके बसन हमारे में रवियो ना बुढ़वा के। ठीक है चल चले के भैया तेरा दुकान हम भैया कुछ दी हम लेके आवल जाई चली हाली हाली ऐसा में रानी से पाला पड़ल रखी हम का बता तो कुछ बताइबो मत कर चली चुपचाप। ठीक है हम धोड़ी में खैनी जदी खइबा राजाए अमर हो जइबा। भैया आ गिले अरे भैया राखी बनवा के हां एक गिलास पानी लाओ ना पीबू। बात तू उसके पिया बड़े रे भैया वो जरिए कल बाटे बाकी जा ना सकेले। हम के पिया भाई ट्राई न ले रही लावत कि ना पानी। ए भैया तनी वो काम करना पेशाब भैया नहीं चैनल तनी खोल ले पेशाब खोल दे। अभी है हमार काम रह गिल बाकी तोर चैन खोली जाए दे ना खोलो तो मैं जे फोन से मार देता नी। भैया ए भैया हम आ गइनी। आओ बहिन आ गेलू बैठो आओ बैठो। गोला की भैया ए भैया हमरा से कैसी बात दे ना तनी। अरे हम ना देम तू ही दे दे सारा ना गोड़े लगा पसंद ठीक से सिबादो नहीं कसम देत क्या हुआ से बात ना देनी तो रखे क्या पार पे ले ले रख ले यहां तो हाँ, दिए पानी रख रख ला रखिए बांध दे हनी जाना के ये मना में भइले बानी जा एहू में ले करा में एहू में ले ना बा क्या भइल भाग रे भोसड़ी हई 2 गो राखी खातिर पूरा बैग ढोवा दिली भरस्ती हमरा से। आ चुप रही बेगिया लाइल हुई तो गंगा घरा पर लोगा बारोगे के न कहला तो फलाना के दामदा बेग लेके आवो तो ओसो ना हमारो धनिया हमारा बारे तो हाथ ना सोचता ए रोगा तो सोचबे ना कुछ बुझा लगुगा बांध ही तो उनके बांध रखिया द भैया का बैठो तनी बांध राखी तारा के हम ना बैठम सुतर बांध दे। अब भाग भैया ओतनो नास के बियाह बने जाला तो देम किलुगा लो पोजीशन दे खाना बैठो बांध दिन तारा के तो मिठाई ले में राखी ले ताके बैठो भाग रे सारावा जब तन के देह खड़ा नहीं के हो तो ऊ कहां ले खड़ा हो की रे जाए तो भैया सुतर बांध देता नहीं हाथ द समझो Nope. No. काहू मस्कतिया है घर जानवर में कैसन बोलो भाग रे सारावा खाली अपने खाता सन खातिरदारी करातो सन हई पाहुन के पूछतो नहीं खसन
बहिनी ए बहिना मिठाई तो बड़ा बढ़िया खेलू हो, एक गिलास पानी ला दो ना पिए के। यही तो चलिए खोल दो ना, पेशाब लागल बा। हाँ रे सारा ससुरारी में आके चैन खड़ा खड़ोल करे के बा। हम जाता नहीं हो चल अरे भाई को तो ए बहिनी ऐसन मिठाई खेलू कि बुझाता कि हमार झाड़ा लागू। अरे भाई इतना काहे चिंता करो, यहाँ के बानी ना जाई जी झाड़ा फिरवाला है हमर भाई के। तब इतना कष्ट काहे करते पाहुन जी? अब ये जो हक देते है अजूरी में उठा के ले जाके फेंकाई। No, no, ये no. काम राटी का ससुरारी में झाड़ा फेंके फेंका फेंक दी क्या हो जी? ना, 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 फेंक दी, अरे फेंक दी। ये ज्यादा भगवान तोर पाउन में पहुंचो। जा बाबू अब तो हरे कष्ट करे पैसा पगाबो भने जा। भाग रे ससुरा सर्व सब वैसने बसना मेहरन को खचरे मिल गई बिया। मारदा के तनको सोचते नहीं कि झाड़ा फेंकतिया। भाग